श्रीलक्ष्मी नारायण स्तोत्रम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभृध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्नुवन्ति दिव्यैस्तवे वेदैः शङ्खपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा। ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधे दामोदर माधव। हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम्। आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव सम्भाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरी दाहनं पश्चाद् रावण कुम्भकर्णहननम् एतद्धि रामायणम्। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं। कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलिः गोपस्त्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतंसप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कर्णवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे। शशङ्खचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीबद्रीनाथाष्टकम्। भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। सद्यः पापक्षयं करं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थपदं विभुं लीलयोत्पातवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहं। अनादिनिधनं कालं भीमयमच्युतं
सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशां नमाम्यहं। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं वदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशां नमाम्यहं। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशां नमाम्यहं। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। श्रीविष्णुकवचस्तोत्रम्। हरिश्चन्द्रः ब्रह्मन् किं विष्णुकवचं कीदृशं किं प्रपालकं केनोक्तं कर्षिच्छन्दः दैवतं कीदृशं मुने अगस्त्यः। हरिश्चन्द्र प्रवक्ष्यामि शृणुष्वावहितोऽधुना श्रीविष्णुकवचं दिव्यं रहस्यं सर्वगोपितं सृष्ट्यादौ कमलस्थाय ब्रह्मणि हरिणोदितं कारुण्येन मम प्रोक्तं ब्रह्मणो क्षीरसागरे गोपनीयं प्रयत्नेन भवता च जयप्रदम्। ॐ अस्य श्री विष्णुकवचस्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता श्रीमन्नारायण प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चात् श्रीशदक्षिणे श्रीकृष्ण उत्तरे पातु श्रीगोविष्णुश्च सर्वशः ऊर्ध्वं मे नन्दने पातु अधस्तात् सारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्गे अङ्गे पातु जनार्दनः जानुने मे जगन्नाथः उरु पातु त्रिविक्रमः गुह्यां पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करो मे कलयारातिः भुजौ भक्त्यार्तिभञ्जन कण्ठं कालाम्बुदलश्यामः स्कन्धो मे कंसमर्दनः नारायणो मे व्यान्नासां कर्णो मे च प्रभञ्जनः कपालं पातु वैकुण्ठः जिह्वां पातु दयानिधिः आस्यां दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे पद्मलोचनः भ्रुवो मे पातु भूमा च ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिखा गरुडवाहन मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु माधवः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम् एवं जजाप तत्काले शात्परश्चाक्षरं परं त्रिसन्ध्यं यः पठेत् शूद्रः सर्वत्र विजयी भवेत्। श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवैः
वेदैशाङ्कपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविन्द गरुडध्वज गुणनिधे दामोदर माधव। हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुण्ठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम्। आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरी दाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननं एतद्धि रामायणम्। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवतपुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलिः गोपस्त्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतंसप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कर्णवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे। शशङ्खचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहीक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीबद्रीनाथाष्टकं भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशां नमाम्यहं। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशां नमाम्यहं। सद्यः पापक्षयं करं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशां नमाम्यहं। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशां नमाम्यहं। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थपदं विभुं लीलयोत्पातवपुषं श्रीबद्रीशां नमाम्यहं। अनादिनिधनं कालं भीमयमच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशां नमाम्यहं। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं वदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशां नमाम्यहं। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशां नमाम्यहं। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः
सर्वपाप विनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। श्री विष्णु कवच स्तोत्रम्। हरिश्चन्द्रः ब्रह्मन् किं विष्णु कवचम् कीदृशं किं प्रपालकम् केनोक्तं कर्षिच्छन्दः दैवतं कीदृशं मुने अगस्त्यः। हरिश्चन्द्र प्रवक्ष्यामि शृणुष्वावहितोऽधुना श्रीविष्णुकवचं दिव्यं रहस्यं सर्वगोपितं सृष्ट्यादौ कमलस्थाय ब्रह्मणि हरिणोदितं कारुण्येन मम प्रोक्तं ब्रह्मणो क्षीरसागरे गोपनीयं प्रयत्नेन भवता च जयप्रदम्। ॐ अस्य श्री विष्णु कवच स्तोत्र महामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता श्रीमन्नारायण प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चात् श्रीसदक्षिणे श्रीकृष्ण उत्तरे पातु श्रीगोविष्णुश्च सर्वशः ऊर्ध्वं मे नन्दने पातु अधस्तात् सारंगभृत् सदा पादौ पातु सरोजांगे अंगे पातु जनार्दनः जानुने मे जगन्नाथः उरु पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषिकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करो मे कलयारातिः भुजौ भक्त्यार्तिभञ्जन कंठं कालाम्बुदलश्यामः स्कन्धो मे कंसमर्दनः नारायणो मे व्यान्नासां कर्णो मे च प्रभञ्जनः कपालं पातु वैकुण्ठः जिह्वां पातु दयानिधिः आस्यां दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे पद्मलोचनः भ्रुवो मे पातु भूमा च ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिखा गरुडवाहन मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु माधवः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः। इदं श्री विष्णु कवचं सर्वमंगलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम् एवं जजाप तत्काले शात्परश्चाक्षरं परं त्रिसन्ध्यं यः पठे शूद्रः सर्वत्र विजयी भवेत्। श्री लक्ष्मी नारायण स्तोत्रम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः शृण्वन्ति दिव्यैस्तवे वेदैः शङ्खपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधे दामोदर माधव। हे कृष्ण कमलापते यदुपते
सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम् आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरी दाहनं पश्चाद् रावणकुम्भकर्णहननम् एतद्धि रामायणम् आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलिः गोपस्त्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतंसप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कर्णवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे शशङ्खचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहीक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीबद्रीनाथाष्टकं भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशां नमाम्यहं तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशां नमाम्यहं सद्यः पापक्षयं करं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशां नमाम्यहं भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशां नमाम्यहं सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थपदं विभुं लीलयोत्पातवपुषं श्रीबद्रीशां नमाम्यहं अनादिनिधनं कालं भीमयमच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशां नमाम्यहं गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं वदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशां नमाम्यहं शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशां नमाम्यहं श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। श्रीविष्णुकवचस्तोत्रम् हरिश्चन्द्रः ब्रह्मन् किं विष्णुकवचं कीदृशं किं प्रपालकं केनोक्तं कर्षिच्छन्दः दैवतं कीदृशं मुने अगस्त्यः हरिश्चन्द्र प्रवक्ष्यामि शृणुष्वावहितोऽधुना श्रीविष्णुकवचं दिव्यं रहस्यं सर्वगोपितं
सृष्ट्यादौ कमलस्थाय ब्रह्मणि हरिणोदितं कारुण्येन मम प्रोक्तं ब्रह्मणो क्षीरसागरे गोपनीयं प्रयत्नेन भवता च जयप्रदम्। ओम अस्य श्री विष्णु कवच स्तोत्र महामंत्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता श्रीमन्नारायण प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ओम पूर्वतो मां हरिः पातु पश्चात् श्रीशदक्षिणे श्रीकृष्ण उत्तरे पातु श्रीगोविष्णुश्च सर्वशः ऊर्ध्वं मे नन्दने पातु अधस्तात् सारंगभृत् सदा पादौ पातु सरोजांगे अंगे पातु जनार्दनः जानुने मे जगन्नाथः उरु पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करो मे कलयारातिः भुजौ भक्त्यार्तिभञ्जन कंठं कालाम्बुदलश्यामः स्कन्धो मे कंसमर्दनः नारायणो मे व्यान्नासां कर्णो मे च प्रभञ्जनः कपालं पातु वैकुण्ठः जिह्वां पातु दयानिधिः आस्यां दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे पद्मलोचनः भ्रुवो मे पातु भूमा च ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिखा गरुडवाहन मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु माधवः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः। इदं श्री विष्णु कवचं सर्वमंगलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम् एवं जजाप तत्काले शात्परश्चाक्षरं परं त्रिसन्ध्यं यः पठे शूद्रः सर्वत्र विजयी भवेत्। श्री लक्ष्मी नारायण स्तोत्रम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्नुवन्ति दिव्यैस्तवे वेदैः शङ्खपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधे दामोदर माधव हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम् आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद् रावण कुंभकर्ण हननम् एतद्धि रामायणम् आदौ देवकी गर्भजननं
गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं नासाग्रेवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलिः गोपस्त्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतंसप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कणवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे सशङ्खचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहीक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीबद्रीनाथाष्टकं भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशां नमाम्यहं तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशां नमाम्यहं सद्यः पापक्षयं करं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशां नमाम्यहं भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशां नमाम्यहं सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थपदं विभुं लीलयोत्पातवपुषं श्रीबद्रीशां नमाम्यहं अनादिनिधनं कालं भीमयमच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशां नमाम्यहं गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं वदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशां नमाम्यहं शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशां नमाम्यहं श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम् श्रीविष्णुकवचस्तोत्रम् हरिश्चन्द्रः ब्रह्मन् किं विष्णुकवचं कीदृशं किं प्रपालकं केनोक्तं कर्षिच्छन्दः दैवतं कीदृशं मुने अगस्त्यः हरिश्चन्द्र प्रवक्ष्यामि शृणुष्वावहितोऽधुना श्रीविष्णुकवचं दिव्यं रहस्यं सर्वगोपितं सृष्ट्यादौ कमलस्थाय ब्रह्मणे हरिणोदितं कारुण्येन मम प्रोक्तं ब्रह्मणो क्षीरसागरे गोपनीयं प्रयत्नेन भवता च जयप्रदम् ॐ अस्य श्री विष्णुकवचस्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता श्रीमन्नारायण प्रसाद सिद्ध्यर्थे
जपे विनियोगः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चात् श्रीशदक्षिणे श्रीकृष्ण उत्तरे पातु श्रीगोविष्णुश्च सर्वशः ऊर्ध्वं मे नन्दने पातु अधस्तात् सारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्गे अङ्गे पातु जनार्दनः जानुनि मे जगन्नाथः उरु पातु त्रिविक्रमः गुह्यां पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करो मे कलयारातिः भुजौ भक्त्यार्तिभञ्जन कण्ठं कालाम्बुदलश्यामः स्कन्धो मे कंसमर्दनः नारायणो मे व्यान्नासां कर्णो मे च प्रभञ्जनः कपालं पातु वैकुण्ठः जिह्वां पातु दयानिधिः आस्यां दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे पद्मलोचनः भ्रुवो मे पातु भूमा च ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिखा गरुडवाहन मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो माधवः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः। इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम् एवं जजाप तत्काले शात्परश्चाक्षरं परं त्रिसन्ध्यं यः पठे शूद्रः सर्वत्र विजयी भवेत्। श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः शृण्वन्ति दिव्यैस्तवे वेदैः शङ्खपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविन्द गरुडध्वज गुणनिधे दामोदर माधव। हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुण्ठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम्। आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरी दाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननम् एतद्धि रामायणम्। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले
वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलिः गोपस्त्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतंसप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कर्णवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे शशङ्खचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहीक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीबद्रीनाथाष्टकम् भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं सद्यः पापक्षयं करं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहं सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थपदं विभुं लीलयोत्पातवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहम् अनादिनिधनं कालं भीमयमच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहं गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं वदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहं शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहं श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम् श्रीविष्णुकवचस्तोत्रम् हरिश्चन्द्रः ब्रह्मन् किं विष्णुकवचं कीदृशं किं प्रपालकं केनोक्तं कर्षिच्छन्दः दैवतं कीदृशं मुने अगस्त्यः हरिश्चन्द्र प्रवक्ष्यामि शृणुष्वावहितोऽधुना श्रीविष्णुकवचं दिव्यं रहस्यं सर्वगोपितं सृष्ट्यादौ कमलस्थाय ब्रह्मणि हरिणोदितं कारुण्येन मम प्रोक्तं ब्रह्मणो क्षीरसागरे गोपनीयं प्रयत्नेन भवता च जयप्रदम् ॐ अस्य श्री विष्णुकवचस्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता श्रीमन्नारायण प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चात् श्रीसदक्षिणे श्रीकृष्ण उत्तरे पातु श्रीगोविष्णुश्च सर्वशः
ऊर्ध्वं मे नन्दनी पातु अधस्तात् सारंगभृत् सदा। पादौ पातु सरोजांगे अंगे पातु जनार्दनः। जानुनि मे जगन्नाथः उरु पातु त्रिविक्रमः। गुह्यां पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः। पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः। दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी। करो मे कलयारातिः भुजौ भक्त्यार्तिभञ्जन। कण्ठं कालाम्बुदलश्यामः स्कन्धो मे कंसमर्दनः। नारायणो मे व्यान्नासां कर्णो मे च प्रभञ्जनः। कपालं पातु वैकुण्ठः जिह्वां पातु दयानिधिः। आस्यां दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे पद्मलोचनः। भ्रुवो मे पातु भूमा च ललाटं मे सदाच्युतः। मुखं मे पातु गोविन्दः शिखा गरुडवाहन। मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः। पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु माधवः। सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः। इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम्। एवं जजाप तत्काले शात्परश्चाक्षरं परं। त्रिसन्ध्यं यः पठेत् शूद्रः सर्वत्र विजयी भवेत्। श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं। विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं। लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं। वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः शृण्वन्ति दिव्यैस्तवे। वेदैः शङ्खपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा। ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो। यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव। गोविन्द गरुडध्वज गुणनिधे दामोदर माधव। हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते। वैकुण्ठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम्। आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं। वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव सम्भाषणं। बाली निर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरी दाहनं। पश्चाद् रावण कुम्भकर्णहननम् एतद्धि रामायणम्। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं। मायापूतन जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं। कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुता पालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं। कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं। नासाग्रेवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं। सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलिः। गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतंसप्रियं। श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं। गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं।
गोविन्दं कर्णवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे सशङ्खचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहीक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्री बद्रीनाथाष्टकं भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं सद्यः पापक्षयं करं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहं सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थपदं विभुं लीलयोत्पातवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहं अनादिनिधनं कालं भीमयमच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहं गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं वदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहं शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहं श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम् श्रीविष्णुकवचस्तोत्रम् हरिश्चन्द्रः ब्रह्मन् किं विष्णुकवचं कीदृशं किं प्रपालकं केनोक्तं कर्षिच्छन्दः दैवतं कीदृशं मुने अगस्त्यः हरिश्चन्द्र प्रवक्ष्यामि शृणुष्वावहितोऽधुना श्रीविष्णुकवचं दिव्यं रहस्यं सर्वगोपितं सृष्ट्यादौ कमलस्थाय ब्रह्मणि हरिणोदितं कारुण्येन मम प्रोक्तं ब्रह्मणो क्षीरसागरे गोपनीयं प्रयत्नेन भवता च जयप्रदम् ॐ अस्य श्री विष्णुकवचस्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता श्रीमन्नारायण प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चात् श्रीशदक्षिणे श्रीकृष्ण उत्तरे पातु श्रीगोविष्णुश्च सर्वशः ऊर्ध्वं मे नन्दने पातु अधस्तात् सारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्गे अङ्गे पातु जनार्दनः जानुनि मे जगन्नाथः उरु पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करो मे कलयारातिः
भुजौ भक्त्यार्तिभञ्जन कण्ठं कालाम्बुदलश्यामः स्कन्धो मे कंसमर्दनः नारायणो मे व्यान्नासां कर्णो मे च प्रभञ्जनः कपालं पातु वैकुण्ठः जिह्वां पातु दयानिधिः आस्यां दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे पद्मलोचनः भ्रुवो मे पातु भूमा च ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिखा गरुडवाहन मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु माधवः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम् एवं जजाप तत्काले शात्परश्चाक्षरं परं त्रिसन्ध्यं यः पठे शूद्रः सर्वत्र विजयी भवेत्। श्रीलक्ष्मी नारायण स्तोत्रम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभृध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः शृण्वन्ति दिव्यैस्तवै वेदैः शङ्खपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविन्द गरुडध्वज गुणनिधे दामोदर माधव हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुण्ठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम् आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरी दाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननं एतद्धि रामायणम् आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलिः गोपस्त्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतंसप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घाभृतं गोविन्दं कर्णवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे शशङ्खचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहीक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव राम रामेति
रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्री बद्रीनाथाष्टकं भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। सद्यः पापक्षयं करं सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशं नमाम्यहं। सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थपदं विभुं लीलयोत्पातवपुषं श्रीबद्रीशं नमाम्यहं। अनादिनिधनं कालं भीमयमच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशं नमाम्यहं। गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं वदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशं नमाम्यहं। शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशं नमाम्यहं। श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। श्रीविष्णुकवचस्तोत्रम् हरिश्चन्द्रः ब्रह्मन् किं विष्णुकवचं कीदृशं किं प्रपालकं केनोक्तं कर्षिच्छन्दः दैवतं कीदृशं मुने अगस्त्यः। हरिश्चन्द्र प्रवक्ष्यामि शृणुष्वावहितोऽधुना श्रीविष्णुकवचं दिव्यं रहस्यं सर्वगोपितं सृष्ट्यादौ कमलस्थाय ब्रह्मणि हरिणोदितं कारुण्येन मम प्रोक्तं ब्रह्मणो क्षीरसागरे गोपनीयं प्रयत्नेन भवता च जयप्रदम्। ॐ अस्य श्री विष्णुकवचस्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता श्रीमन्नारायण प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चात् श्रीसदक्षिणे श्रीकृष्ण उत्तरे पातु श्रीगोविष्णुश्च सर्वशः ऊर्ध्वं मे नन्दने पातु अधस्तात् सारंगभृत् सदा पादौ पातु सरोजांगे अंगे पातु जनार्दनः जानुने मे जगन्नाथः उरु पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करो मे कलयारातिः भुजौ भक्त्यार्तिभञ्जन कंठं कालाम्बुदलश्यामः स्कन्धो मे कंसमर्दनः नारायणो मे व्यान्नासां कर्णो मे च प्रभञ्जनः कपालं पातु वैकुण्ठः जिह्वां पातु दयानिधिः आस्यां दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे पद्मलोचनः भ्रुवो मे पातु भूमा च ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिखा गरुडवाहन
मां शेषसाये सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो माधवः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम् एवं जजाप तत्काले शात्परश्चाक्षरं परं त्रिसन्ध्यं यः पठे शूद्रः सर्वत्र विजयी भवेत्। श्रीलक्ष्मी नारायण स्तोत्रम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभृध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः शृण्वन्ति दिव्यैस्तवे वेदैः शङ्खपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधे दामोदर माधव हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि माम् आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद् रावण कुंभकर्ण हननम् एतद्धि रामायणम् आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदन कौरवादिहननं कुन्तीसुता पालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षःस्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपस्त्री परवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतंसप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कर्णवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे शशङ्खचक्रं सकरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीबद्रीनाथाष्टकम् भूवैकुण्ठकृतावासं देवदेवं जगत्पतिं चतुर्वर्गप्रदातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं तापत्रयहरं साक्षात् शान्तिपुष्टिबलप्रदं परमानन्ददातारं श्रीबद्रीशं नमाम्यहं सद्यः पापक्षयं करं
सद्यः कैवल्यदायकं लोकत्रयविधातारं श्रीबद्रीशां नमाम्यहं भक्तवाञ्छाकल्पतरुं करुणारसविग्रहं भवाब्धिपारकर्तारं श्रीबद्रीशां नमाम्यहं सर्वदेवनुतं शाश्वत सर्वतीर्थपदं विभुं लीलयोत्पातवपुषं श्रीबद्रीशां नमाम्यहम् अनादिनिधनं कालं भीमयमच्युतं सर्वाश्चर्यमयं देवं श्रीबद्रीशां नमाम्यहं गन्धमादनकूटस्थं नरनारायणात्मकं वदरीखण्डमध्यस्थं श्रीबद्रीशां नमाम्यहं शत्रुदासीनमित्राणां सर्वज्ञं समदर्शिनं ब्रह्मानन्दचिदाभासं श्रीबद्रीशां नमाम्यहं श्रीबद्रीशाष्टकमिदं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविनिर्मुक्तः स शान्तिं लभते पराम्। श्रीविष्णुकवचस्तोत्रम् हरिश्चन्द्रः ब्रह्मन् किं विष्णुकवचं कीदृशं किं प्रपालकं केनोक्तं कर्षिच्छन्दः दैवतं कीदृशं मुने अगस्त्यः हरिश्चन्द्र प्रवक्ष्यामि शृणुष्वावहितोऽधुना श्रीविष्णुकवचं दिव्यं रहस्यं सर्वगोपितं सृष्ट्यादौ कमलस्थाय ब्रह्मणि हरिणोदितं कारुण्येन मम प्रोक्तं ब्रह्मणो क्षीरसागरे गोपनीयं प्रयत्नेन भवता च जयप्रदम्। ॐ अस्य श्री विष्णुकवचस्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता श्रीमन्नारायण प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चात् श्रीशदक्षिणे श्रीकृष्ण उत्तरे पातु श्रीगोविष्णुश्च सर्वशः ऊर्ध्वं मे नन्दने पातु अधस्तात् सारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्गे अङ्गे पातु जनार्दनः जानुने मे जगन्नाथः उरु पातु त्रिविक्रमः गुह्यां पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करो मे कलयारातिः भुजौ भक्त्यार्तिभञ्जन कण्ठं कालाम्बुदलश्यामः स्कन्धो मे कंसमर्दनः नारायणो मे व्यान्नासां कर्णो मे च प्रभञ्जनः कपालं पातु वैकुण्ठः जिह्वां पातु दयानिधिः आस्यां दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे पद्मलोचनः भ्रुवो मे पातु भूमा च ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिखा गरुडवाहन मां शेषसाये सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु माधवः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः। इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनम् एवं जजाप तत्काले शात्परश्चाक्षरं परं त्रिसन्ध्यं यः पठेत् शूद्रः सर्वत्र विजयी भवेत्।